अस्सलाम वालेकुम और खुश आमदीद। क्या होगा अगर हम आपसे कहें कि आप अपने ख्वाबों को हकीकत बना सकते हैं, दुनिया के हसीन तरीन मकामात की सैर कर सकते हैं, अपनी पसंदीदा नौकरी हासिल कर सकते हैं, अपने तमाम प्रोजेक्ट्स को डेडलाइन से पहले मुकम्मल कर सकते हैं, हर रात मुकम्मल नींद ले सकते हैं और अपने अजीज़ों के साथ भरपूर वक्त गुजार सकते हैं, और ये सब आपकी ज़िंदगी में मुमकिन है। जी हाँ, ये सब कुछ आपकी ज़िंदगी में मुमकिन है। मैं हूँ नोमान खालिद और आप देख रहे हैं नोमान खालिद इनसाइट्स। आपसे गुजारिश है कि हमारा चैनल सब्सक्राइब करें, हमारी वीडियोस को लाइक, शेयर और कमेंट लाजमी करें। क्या पता किसका भला हो जाए और आपको इसका अजर मिले। तो बात करते हैं टाइम मैनेजमेंट पर कि टाइम मैनेजमेंट क्या चीज़ है। हम सब के पास रोज़ाना 24 घंटे होते हैं, चाहे वो दुनिया को कोई कामयाब इंसान हो या एक आम आदमी। लेकिन फ़र्क कहाँ आता है? फ़र्क इस्तेमाल का है, फ़र्क तरजीहात का है। हम सब की ज़िंदगी में वक्त एक कीमती सरमाया है और इसका सही इस्तेमाल हमारी कामयाबी और खुशहाली के लिए बहुत ज़रूरी है। लेकिन अक्सर हम देखते हैं कि हम अपना वक्त बेमकसद कामों में ज़ाया कर देते हैं, जिसकी वजह से हम अपने अहदाफ हासिल नहीं कर पाते। बेहतरीन टाइम मैनेजमेंट हमें कई नुकसानात से महफूज रख सकती है। लेकिन टाइम मैनेजमेंट है क्या? क्या हम किसी ऐसी चीज़ को मैनेज कर सकते हैं जो फिक्स है, फ्लेक्सिबल नहीं है? टाइम फिक्स है, फ्लेक्सिबल नहीं। अगर आप वक्त की मैनेजमेंट नहीं करेंगे तो ये बेबहा गुजर जाएगा। लेकिन क्या ये इस्तिलाह टाइम मैनेजमेंट ठीक है? हमारे ख्याल में यहाँ कुछ तब्दीली की ज़रूरत है। ये सिर्फ टाइम मैनेजमेंट नहीं बल्कि ये पर्सनल मैनेजमेंट है, क्योंकि आप फ्लेक्सिबल हैं और आप अपने आप को मैनेज कर सकते हैं। पर्सनल मैनेजमेंट दरअसल खुद को बेहतर तरीके से चलाने का नाम है। ये अपनी ज़िंदगी की भाग दौड़ अपने हाथ में लेने और इन स्किल्स और आदत को पैदा करने के बारे में है जो हमारे अहदाफ को हासिल करने, अपनी ज़िंदगी को बेहतर बनाने और एक ज़्यादा बामायनी ज़िंदगी गुजारने के लिए ज़रूरी हैं। इसमें अहदाफ का तयन, खुद पर काबू रखना, तनाव का मुकाबला करना, अपनी खूबियों और कमज़ोरियों को समझना, अपनी शख्सियत को बेहतर बनाना और अपने माली मामलात को संभालना शामिल है। टाइम मैनेजमेंट और पर्सनल मैनेजमेंट के फ़र्क को समझना बहुत ज़रूरी है। टाइम मैनेजमेंट वो अमल है जिसमें हम अपने कामों की मंसूबाबंदी करते हैं, इन्हें तरतीब देते हैं और एक मुकर्रर वक्त में मुकम्मल करने की कोशिश करते हैं। इसका मकसद ये होता है कि हम अपने दिन को मौसर तरीके से गुजारें ताकि हम ज़्यादा से ज़्यादा काम कर सकें। पर्सनल मैनेजमेंट सिर्फ वक्त को मैनेज करने से ज़्यादा अहमियत रखता है। ये एक जामे नुक्ता नज़र है जिसमें हम अपने तमाम पहलुओं को देखते हैं, हमारे ज़ाती अहदाफ, हमारी फलाह बहबूद, हमारे जज्बाती और ज़हनी हालात और हमारे रवैये। पर्सनल मैनेजमेंट का मकसद ये होता है कि हम ना सिर्फ अपने वक्त को बेहतर तरीके से इस्तेमाल करें बल्कि हम खुद को और अपनी ज़िंदगी के तमाम अहम पहलुओं को भी बेहतर बनाएं। इसमें खुद की देखभाल, ज़िंदगी के तवाज़ुन को बरकरार रखना और लंबे अरसे तक कामयाब होने के लिए अपनी सलाहियतों को बढ़ाना शामिल है। यानी टाइम मैनेजमेंट एक महसूस जुज़ है जो हमारे कामों को मुकम्मल करने के लिए ज़रूरी है। लेकिन पर्सनल मैनेजमेंट हमारी ज़िंदगी की मजमूई हिकमत अमली है जो हमें न सिर्फ अपने वक्त का बेहतर इस्तेमाल सिखाता है बल्कि हमारी ज़ाती तरक्की, खुशी और सुकून को भी बढ़ाता है। हम सब का वक्त कहाँ ज़ाया होता है? आइए 5 बड़ी वजूहात देखते हैं। बेमकसद सोशल मीडिया। आपने सिर्फ 5 मिनट के लिए मोबाइल उठाया और पता चला कि 2 घंटे गुजर गए। गैर ज़रूरी मसरूफियात, वो काम जो ज़रूरी नहीं लेकिन हम फिर भी कर रहे हैं। फैसले लेने में ताख़ीर करते हैं, ये काम बाद में कर लूँगा और वो बात कभी आता नहीं। नासमझी से मल्टीटास्किंग, बैक वक्त कई काम करना लेकिन कोई भी मुकम्मल ना करना। गैर मुतय्यन अहदाफ, अगर मंजिल का पता नहीं तो रास्ता कैसे मिलेगा? ये सब वक्त के ज़िया के ज़राए हैं। इनसे बचने के लिए हमें अपने वक्त का हिसाब रखना चाहिए, अपने कामों को तरतीब देना चाहिए और नहीं कहना सीखना चाहिए। ना कहना एक अहम महारत है, ये एक स्किल है जो हमें अपनी हदूद का एहतराम करने,
اپنے وقت اور توانائی کو صحیح طریقے سے استعمال کرنے میں مدد دیتی ہے۔ یہاں ایک اور امر بھی قابل ذکر ہے، وہ یہ کہ ہم جو یہ کہتے ہیں کہ ہم نہ نہیں کہہ سکتے، تو ایسا نہیں ہے، ہم نہ کر رہے ہوتے ہیں، ہر وقت کر رہے ہوتے ہیں۔ اگر ہم کسی غیر ضروری کام پر کسی دوسرے کو نہ نہیں کر رہے ہوتے تو ہم اپنے آپ کو نہ کر رہے ہوتے ہیں، ہم اپنے گولز کو نہ کہہ رہے ہوتے ہیں۔ وہ کام جو ہم نے اس وقت میں کرنے ہوتے ہیں ہم ان کو نہ کہہ رہے ہوتے ہیں۔ تو نہ کہنا ہمیں آتا ہے، مگر دیکھنا یہ ہے کہ ہم نے کس وقت کس کو نہ کہنا ہے۔ اب ہم بات کرتے ہیں 5 زبردست اصول کے بارے میں جو زندگی کو بدل سکتے ہیں۔ 80-20 پرنسپل اپنائیں۔ یہ اصول کہتا ہے کہ 80% نتائج 20% کام سے آتے ہیں، تو وہ 20% اہم کام کون سے ہیں جو آپ کی کامیابی میں سب سے زیادہ مدد کر سکتے ہیں، بس انہیں فوکس کریں۔ ٹائم بلاکنگ ٹیکنیک اپنائیں، اپنے دن کو بلاکس میں تقسیم کریں۔ مثال کے طور پر صبح 9 سے 11 بجے سب سے اہم کام کریں، دن 12 سے 1 بجے ای میل اور میٹنگز کریں، دن 2 سے 4 بجے تخلیقی کام کریں۔ ٹو ڈو لسٹ لازمی بنائیں۔ کامیاب لوگوں کی عادت ہے کہ وہ ہر روز شام میں اگلے دن کی ایک فہرست بناتے ہیں کہ کل کیا کرنا ہے۔ سب سے اہم 3 کام سب سے پہلے کریں۔ ڈیلیگیشن سیکھیں۔ ہر کام خود کرنے کی ضرورت نہیں، جو کام دوسرے لوگ کر سکتے ہیں انہیں سونپ دیں تاکہ آپ اپنی توانائی بچا سکیں۔ پوموڈورو ٹیکنیک آزمائیں۔ یہ ایک مشہور ٹیکنیک ہے۔ 25 منٹ کام کریں، 5 منٹ بریک لیں، یہ سائیکل 4 بار دہرائیں، پھر 15 سے 30 منٹ کا بڑا وقفہ لیں۔ یہ طریقہ آپ کی پیداواری صلاحیت کو 2 گنا کر سکتا ہے۔ میگریگ میکیون نے اپنی کتاب ایسینشلزم میں یہ بتایا ہے کہ جو ضروری ہے بس اسی کا انتخاب کریں۔ یہ کتاب اس بات پر زور دیتی ہے کہ ہم اپنی توانائی اور وقت کو غیر ضروری چیزوں میں ضائع کرنے کے بجائے صرف ان کاموں پر مرکوز کریں جو ہمارے لیے سب سے زیادہ اہم ہیں۔ میک کا کہنا ہے کہ کم کام کریں لیکن بہتر طریقے سے۔ یہ کتاب ہمیں ٹائم مینجمنٹ اور پرسنل مینجمنٹ کی ایک طاقتور حکمت عملی فراہم کرتی ہے، جو یہ سکھاتی ہے کہ غیر ضروری چیزوں کو ختم کر کے ہم وہ کام کر سکتے ہیں جو حقیقت میں ہماری زندگی کے لیے اہم ہیں۔ گریگ میکیون ایک کاروباری شخص کی کہانی بیان کرتے ہیں جو کام کی بھرمار اور وقت کی کمی کا شکار تھا۔ اس شخص نے یہ محسوس کیا کہ وہ بہت ساری چیزوں کو ہاں کہہ رہا ہے اور اس کے نتیجے میں اس کا شیڈیول مکمل طور پر غیر منظم ہو گیا تھا۔ اس شخص نے سیکھا کہ کچھ بھی کرنے سے پہلے وہ یہ سوال کرتا تھا، کیا یہ وہ کام ہے جو میرے مقاصد کے لیے سب سے زیادہ اہمیت رکھتا ہے؟ اگر جواب نہیں ہوتا تو وہ اس موقع کو رد کر دیتا۔ اس طرح وہ اپنے کاموں کو صرف انہی اہم ترین کاموں پر مرکوز کرتا تھا جس سے اس کی کامیابی میں اضافہ ہو اور ذہنی سکون بھی ملے۔ گریگ میکیون یہ بھی بتاتے ہیں کہ پرسنل مینجمنٹ دراصل توجہ اور انتخاب پر منحصر ہے۔ یہ سمجھنا کہ آپ سب کچھ نہیں کر سکتے، اس لیے آپ کو صرف وہی کرنا ہے جو آپ کی زندگی میں سب سے زیادہ اثر ڈالے۔ کتاب میں ایک اور کہانی ایک کاروباری ایگزیکٹو کی ہے جسے اپنے ذاتی مقاصد اور کاموں کے درمیان توازن قائم کرنا تھا۔ اس نے یہ سمجھا کہ ہاں کہنے سے وہ اپنے آپ کو غیر ضروری کاموں میں پھنسائے ہوئے تھا، جس سے اس کی توانائی اور مقصد کا احساس ختم ہو رہا تھا۔ پھر اس نے ایسینشلزم کو اپنایا اور اپنے آپ سے یہ سوال کرنا شروع کیا، اس وقت میرے لیے سب سے اہم چیز کیا ہے جس پر مجھے توجہ دینی چاہیے؟ یہ سادہ سا سوال اس کی زندگی میں تبدیلی لے آیا اور اسے اپنے مقصد اور کاموں کے ساتھ ہم آہنگ کر گیا۔ کم مگر بہتر کا نظریہ نہ صرف ٹائم مینجمنٹ پر لاگو ہوتا ہے بلکہ یہ پرسنل مینجمنٹ بھی آتا ہے۔ جب آپ غیر ضروری کاموں کو ختم کر دیتے ہیں تو آپ اپنی توانائی کو بہتر طریقے سے منظم کر پاتے ہیں اور اپنے کاموں کو اپنی زندگی کے سب سے اہم مقاصد کے ساتھ ہم آہنگ کرتے ہیں۔ ایسینشلزم ہمیں یہ سکھاتی ہے کہ مؤثر ٹائم مینجمنٹ صرف زیادہ کام کرنے کے بارے میں نہیں ہے بلکہ یہ صحیح کاموں پر توجہ مرکوز کرنے کے بارے میں ہے جو ہمارے لیے سب سے زیادہ اہمیت رکھتے ہیں۔ اسٹیفن کوی نے اپنی مشہور زمانہ کتاب انتہائی مؤثر لوگوں کی 7 عادات میں وقت کی اہمیت کو سمجھانے کے لیے ایک بہت ہی عمدہ تمثیل پیش کی ہے جسے چٹانیں، کنکریاں اور ریت کہا جاتا ہے۔
آئیے دیکھتے ہیں یہ تمثیل ہمیں کیا سکھاتی ہے۔ یہ تمثیل آپ کے وقت کی نمائندگی کے لیے ایک مرتبان استعمال کرتی ہے۔ چٹانیں آپ کے سب سے اہم کام ہیں۔ مثال کے طور پر خاندان کے ساتھ وقت گزارنا ایک اہم منصوبے پر کام کرنا۔ کنکریاں اہم ہیں لیکن کم فوری کام ہے۔ مثال کے طور پر میٹنگز میں شرکت کرنا، ای میلز کے جواب دینا۔ ریت معمولی سرگرمیوں کی نمائندگی کرتی ہے۔ مثال کے طور پر ضرورت سے زیادہ سوشل میڈیا، بے مقصد براؤزنگ۔ تصور کریں کہ آپ کے پاس ایک مرتبان ہے۔ اگر آپ اسے پہلے ریت سے بھر دیتے ہیں تو چٹانوں یا یہاں تک کہ کنکریوں کے لیے بھی کوئی جگہ نہیں بچتی، لیکن اگر آپ پہلے چٹانیں ڈالتے ہیں یعنی واقعی اہم چیزیں، تو آپ ان کے ارد گرد کنکریاں بھی ڈال سکتے ہیں اور باقی جگہ ریت سے بھر جائے گی۔ یہ ہماری زندگی کی طرح ہے۔ اگر ہم اپنا سارا وقت معمولی چیزوں پر صرف کرتے ہیں تو ہمارے پاس ان چیزوں کے لیے کبھی وقت نہیں ہوگا جو واقعی اہم ہیں، ہمارے رشتے، ہماری صحت، ہمارے بڑے اہداف۔ لہٰذا اپنی چٹانیں یعنی غیر سمجھوتہ شدہ ترجیحات کی شناخت کریں اور انہیں پہلے شیڈیول کریں، باقی سب کچھ خود بخود اپنی جگہ آ جائے گا۔ برائن ٹریسی اپنی کتاب ایٹ دیٹ فراگ میں وقت کے بہترین استعمال کے لیے ایک دلچسپ تصور پیش کرتے ہیں جسے مینڈک کھانا کہا جاتا ہے۔ یہ تصور ہمیں سکھاتا ہے کہ کس طرح ہم اپنے وقت کو بہتر طور پر مینج کر سکتے ہیں۔ یہ استعارہ ہمیں صبح سویرے اپنے سب سے بڑے اور مشکل ترین کام سے نمٹنے کی تجویز دیتا ہے۔ یہ مینڈک وہ کام ہے جس میں آپ سب سے زیادہ ٹال مٹول کرتے ہیں، جسے آپ اگنور کرتے ہیں، سب سے زیادہ مشکل لگتا ہے۔ یہ سننے میں ناخوشگوار لگتا ہے نا، لیکن اس کا خیال بہت شاندار ہے۔ اس ایک کام کے بارے میں سوچیں جس سے آپ سب سے زیادہ گھبرا رہے ہیں، وہ کام جسے آپ مسلسل ٹالتے رہتے ہیں، وہ آپ کا مینڈک ہے۔ اگر آپ صبح سویرے اس کام سے نمٹ لیتے ہیں تو آپ کا باقی دن بہت آسان محسوس ہوتا ہے۔ یہ ایسے ہی ہے جیسے سب سے مشکل حصہ ختم ہو گیا۔ مثال کے طور پر اگر آپ ایک طالب علم ہیں اور آپ کو ایک بڑا تحقیقی مقالہ جمع کروانا ہے تو اسے ٹالتے نہ رہیں، صبح سویرے اس پر کام شروع کر دیں، چاہے صرف 30 منٹ کے لیے ہی کیوں نہ ہو۔ آپ کو کامیابی کا احساس ہوگا اور آپ کا باقی دن زیادہ نتیجہ خیز ہوگا۔ کیل نیوپورٹ اپنی کتاب ڈیپ ورک میں ٹائم بلاکنگ کی اہمیت پر روشنی ڈالتے ہیں۔ اس تصور میں فوکسڈ ورک کے لیے وقت کے محسوس بلاک شیڈیول کرنا شامل ہے جو تمام قسم کی پریشانیوں سے پاک ہو۔ کیل نیوپورٹ ڈیپ ورک یعنی فوکسڈ یعنی بلا تعطل کام کی اہمیت پر زور دیتے ہیں جو حقیقی نتائج پیدا کرتا ہے۔ وہ آپ کے دن میں فوکسڈ ورک کے لیے محسوس اوقات بلاک کرنے کی تجویز دیتے ہیں، بالکل اسی طرح جیسے آپ کسی میٹنگ کو شیڈیول کرتے ہیں۔ مثال کے طور پر اگر آپ ایک مصنف ہیں تو آپ ہر صبح 2 گھنٹے لکھنے کے لیے بلاک کر سکتے ہیں، تمام نوٹیفیکیشنز بند کر کے، اور کام کرنے کے لیے ایک پرسکون جگہ تلاش کر سکتے ہیں، اور یہ آپ کو فلو کی حالت میں آنے اور اعلیٰ معیار کا کام پیدا کرنے کی اجازت دیتا ہے۔ یہ زیادہ گھنٹے کام کرنے کے بارے میں نہیں ہے، یہ ان گھنٹوں کو زیادہ مؤثر بنانے کے بارے میں ہے جن میں آپ کام کرتے ہیں۔ جیمز کلیئر نے اپنی کتاب ایٹامک ہیبٹس میں 2 منٹ کے اصول کا ذکر کیا ہے جو وقت کی مینجمنٹ کے لیے بہت ہی سادہ لیکن طاقتور ہے۔ خیال یہ ہے کہ اگر کسی کام کو مکمل کرنے میں صرف 2 منٹ سے کم وقت لگے تو اسے ملتوی نہ کریں، اسے فوراً کریں۔ یہ ان چھوٹی چھوٹی پریشانیوں سے نمٹنے کے مترادف ہے جو ہمارے دن کو بے ترتیبی سے بھر سکتی ہیں۔ مثال کے طور پر تصور کریں کہ آپ دروازے سے اندر جاتے ہیں اور فرش پر ایک کوٹ پڑا ہوا دیکھتے ہیں۔ اسے لٹکانے میں 2 منٹ سے بھی کم وقت لگے گا، لیکن اگر آپ اسے وہیں چھوڑ دیتے ہیں تو یہ بے ترتیبی کے احساس میں معاون ہے اور ہو سکتا ہے کہ آپ بعد میں اس پر ٹھوکر کھا جائیں۔ اس طرح اگر آپ کو کوئی ای میل موصول ہوتی ہے جس کے لیے فوری جواب کی ضرورت ہے تو اسے اپنے ان باکس میں پڑے رہنے دینے کے بجائے فوراً جواب دے دیں۔ یہ چھوٹے چھوٹے اقدامات جب مسلسل کیے جائیں تو ذہنی جگہ کو خالی کرتے ہیں اور کاموں کو بڑے مسائل میں بدلنے سے روکتے ہیں۔ یہ ان چھوٹے لمحات پر قابو پانے کے بارے میں ہے جو اکثر ہماری انگلیوں سے پھسل جاتے ہیں اور انہیں زیادہ پیداواری استعمال کے لیے دوبارہ حاصل کرتے ہیں۔ ایٹامک ہیبٹس کے مطابق اپنے مطلوبہ اقدامات کو واضح کرنا ضروری ہے۔
मसलन अगर आप ज़्यादा पढ़ना चाहते हैं तो किताब को अपने तकिए के करीब रखें ताकि वो एक बसरी इशारा बने। इस तरह अगर आप सोशल मीडिया पर कम वक्त गुजारना चाहते हैं तो ऐप्स को होम स्क्रीन से हटा दें या लॉग आउट रहें। अपने माहौल को अपने अहदाफ के मुताबिक डिज़ाइन करें ताकि आप वक्त को बेहतर अंदाज में इस्तेमाल कर सकें। एखार्ट टोले अपनी किताब द पावर ऑफ नाउ में इस बारे में बात करते हैं कि हम अक्सर वक्त कैसे ज़ाया करते हैं, यहाँ तक कि जब हम फाल तौर पर कुछ नहीं कर रहे होते वो लाइन में इंतज़ार करने की मिसाल देते हैं। इसके बारे में सोचें, आप कितनी बार खुद को बेचैन पाते हैं, अपना पाँव थपथपाते हैं, बार बार अपनी घड़ी देखते हैं। आप जिस्मानी तौर पर लाइन में मौजूद हैं लेकिन आपका जहन मुस्तकबिल की तरफ भाग रहा है, इस बारे में सोच रहा है कि आपको आगे क्या करने की ज़रूरत है या किसी ऐसी चीज़ पर अमल कर रहा है जो पहले हुआ था। टोले तजवीज़ करते हैं कि इन लम्हात को मौजूदगी की मशक करने के मौके के तौर पर इस्तेमाल करें। इंतज़ार की मज़ाहमत करने के बजाय महज अपनी सांस का मुशाहिदा करें, अपने जिस्म में सनसनियों को देखें और इस लम्हे में पूरी तरह मौजूद रहें। इसका मतलब ये नहीं कि आप गैर फाल हो जाएं, इसका मतलब ये है कि आप गैर ज़रूरी तनाव और इज़्तिराब पर ज़हनी तवानाई ज़ाया नहीं कर रहे हैं। जब आप वाकई मौजूद होते हैं, यहाँ तक कि लाइन में इंतज़ार करना भी अमन और सुकून का लम्हा बन सकता है। द पावर ऑफ नाउ अंदरूनी जगह की अहमियत के बारे में भी बात करता है। ये जिस्मानी जगह के बारे में नहीं है, ये आपके ख्यालात के दरमियान की जगह के बारे में है। अक्सर हमारे जहन मुसलसल सोच से इतने भरे होते हैं कि हम मौजूदा लम्हे से अपना राब्ता खो देते हैं। टोले तजवीज़ करते हैं कि अपने ख्यालात का मुशाहिदा करने की मशक करें, बग़ैर इनमें फंसे अपने ख्यालात को आसमान में गुजरते हुए बादलों के तौर पर तसव्वुर करें। आप इन्हें देखते हैं लेकिन आपको इनके साथ बह जाने की ज़रूरत नहीं है। इस अंदरूनी जगह को बनाकर आप ज़्यादा तवज्जो मरकूज़, ज़्यादा मौसर और गैर पैदावारी सोच पर वक्त ज़ाया करने का कम शिकार हो सकते हैं। ये ज़िंदगी के मसरूफियत के अंदर सुकून तलाश करने के बारे में है। अपने कपड़ों के बारे में सोचें, आपके पास कितने कपड़े हैं लेकिन आप कितने कपड़े वाकई बाकायदगी से पहनते हैं। इम्कान है कि आप अपने 80% वक्त में अपने तकरीबन 20% कपड़े पहनते हैं। ये 80-20 का असूल है। इसका मतलब है कि अगर आप सुबह तैयार होने में वक्त बचाने की कोशिश कर रहे हैं तो अपनी अलमारी के इस बुनियादी 20% पर तवज्जो करें। वो कपड़े जो आपको पसंद हैं और जिनमें आप आरामदेह महसूस करते हैं आपको सबसे ज़्यादा फ़ायदा देंगे। अगर आप इन अहम कपड़ों को तरजीह देते हैं तो आपको हर लिबास के इम्तिजाज पर घंटों तकलीफ देने की ज़रूरत नहीं। यही असूल हमारी ज़िंदगी के कई शोबों पर लागू होता है। ये इस बात की निशानदही करने के बारे में है कि वाकई क्या अहमियत रखता है और अपनी तवानाई को कहाँ पे लगाना चाहिए है। अपने ताल्लुकात के बारे में बात करते हैं। हम सब के बहुत से जानने वाले हैं लेकिन कितने लोग वाकई हमें मुसलसल मदद, खुशी और बामायनी राब्ता फराहम करते हैं। 80-20 का असूल बताता है कि हमारे ताल्लुकात से हासिल होने वाले तकरीबन 80% मुस्बत असरात हमारी ज़िंदगी के तकरीबन 20% लोगों से आते हैं। इसका मतलब ये नहीं कि हमें अपने दूसरे ताल्लुकात को नज़रअंदाज करना चाहिए, लेकिन ये इन अहम राब्तों में वक्त और तवानाई लगाने की अहमियत को उजागर करता है जो वाकई हमारी परवरिश करते हैं। ये पहचानने के बारे में है कि वो 20% कौन है और इनके साथ म्यारी वक्त को तरजीह देना है। हमारे काम की ज़िंदगी में 80-20 का असूल ख़ास तौर पर मुतलका है। अपने काम के दिन के बारे में सोचें, क्या कुछ ऐसे काम हैं जो मुसलसल सबसे बड़े नताइज का बाइस बनते हैं? शायद ये कलीदी गाहकों से मुलाकात करना, नई हिकमत अमली तैयार करना या किसी महसूस मंसूबे पर तवज्जो मरकूज करना है। 80-20 का असूल बताता है कि आपकी पेशावराना कामयाबी का तकरीबन 80% आपके अंजाम दिए गए कामों के तकरीबन 20% से आता है। इन आला असर वाले कामों की निशानदही करके और इन्हें तरजीह देकर आप अपनी पैदावारी सलाहियत में नुमाया इजाफा कर सकते हैं और कम वक्त में ज़्यादा से ज़्यादा हासिल कर सकते हैं। और ये ज़्यादा मेहनत करने के बजाय ज़्यादा मौसर तरीके से काम करने के बारे में है। वर्जिश के बारे में सोचें।
लातादाद वर्जिशें और फिटनेस रूटीन मौजूद हैं, लेकिन नुमायां नताइज देखने के लिए आपको सब कुछ करने की ज़रूरत नहीं है। 80-20 का असूल बताता है कि आप जो वर्जिशें करते हैं उनमें से तकरीबन 20% आपको 80% फ़वाइद देंगी। मिसाल के तौर पर स्क्वाट्स, डेडलिफ्ट्स और पुशअप्स जैसी मुरक्कब वर्जिशों पर तवज्जो मरकूज़ करना, जो एक ही वक्त में पट्ठों के मुतादिद ग्रुप्स पर काम करती हैं, बजाय इसके कि एक ही वक्त में सब कुछ करने की कोशिश करें। ये ज़्यादा मेहनत करने के बजाय ज़्यादा मौसर तरीके से वर्जिश करने के बारे में है। कारोबार में इस असूल को अक्सर गाहक के ताल्लुकात का तज्जिया करने के लिए इस्तेमाल किया जाता है। अक्सर ये पाया जाता है कि किसी कंपनी की आमदनी का 80% सिर्फ उसके 20% गाहकों से आता है। ये इन कलीदी गाहकों की शनाख्त और परवरिश की अहमियत को उजागर करता है, लेकिन इस ख्याल को हमारी ज़ाती ज़िंदगियों पर भी लागू किया जा सकता है। इन लोगों के बारे में सोचें जो वाकई आपकी हिमायत करते हैं, जो हमेशा आपके लिए मौजूद हैं, जो आपकी ज़िंदगी में मुस्बत लाते हैं। ये आपके कलीदी गाहक हैं। यूँ कहें, इन ताल्लुकात में अपना वक्त और तवानाई लगाना आपको सबसे बड़ा जज्बाती मुनाफा देगा। वक्त का सही इस्तेमाल सिर्फ आज के कामों को मुकम्मल करने के बारे में नहीं है, बल्कि ये हमारे मुस्तकबिल की बुनियाद रखने के बारे में है। जब हम अपनी ज़िंदगी को मौसर तरीके से मुनज़्ज़म करते हैं तो हम ना सिर्फ ज़्यादा हासिल करते हैं, बल्कि हम ज़हनी सुकून, बेहतर सेहत और मजबूत रिश्तों की बुनियाद भी रखते हैं। तो आइए आज से अपनी ज़िंदगी को मुनज़्ज़म करने का अहद करें और एक रोशन मुस्तकबिल की तरफ कदम बढ़ाएं। ये था आज का नोमान खालिद इनसाइट्स। उम्मीद है आपको हमारा पॉडकास्ट पसंद आया होगा। अगर पसंद आया हो तो लाइक, सब्सक्राइब, शेयर और कमेंट ज़रूर करें। क्या पता ये पॉडकास्ट, ये कंटेंट शेयर करने से किसी को फ़ायदा हो और इसका अजर अल्लाह ताला आपको दे। अगले पॉडकास्ट में फिर मिलेंगे, तब तक के लिए अल्लाह निगहबान।